तो जे रानी एक बार हमाए ते आई, बोली, लाला। हमने कहा, काय भौजी? इन्हें कछु दए दे तू। सो इनने का कही हमसे? का कही? अरे जाने की की से करवा लई, जाने की की से करवा लई और मैंने लला दबाई। और जा रांड दर्द नेचे की कर रही, पोली डाढ़ हमाई। दर्द नेचे की कर रही, पोली डाढ़ हमाई। अब इनकी तरे की दर्द कर रही थी, मतलब तरे की डाढ़ दर्द कर रही थी। सो हमने कही, हमने कहा खाई, अरे कीरा ने जा पोली कर दई। अगर जब कीरा पोली कर दे तो दर्द तो उपजई है। हओ, अरे कीरा ने जा पोली कर दई, बैद ने दवा 3 दिन भर लई, जी ने जौन बताई कर लई, जी ने जौन बताई। और कीरा काटत जौन घरी में, बोली जौन घरी में कीरा काटत, मई को मई भीतर भीतर कुलबुलात। अरे कीरा काटत जौन घरी में, कछु न देत दिखाई। ओ जा रांड दर्द नेचे की कर रही, पोली डाढ़ हमाई। और इसी गीत पर खुश होकर हमारे पूरनलाल ठेकेदार दे रहे हैं और वो कह रहे हैं जवाबी कंपटीशन होना चाहिए। जा रांड दर्द नेचे की कर रही, पोली डाढ़ हमाई। और ये आनंद आप ले रहे हैं राजा डीजे साउंड सर्विस और आज के रिकॉर्डिंग कर्ता हमारे नयन सिंह कुशवाहा, यानी जय माता दी फोटो स्टूडियो, बिजना, टहरौली, झांसी, जिसके प्रोपाइटर हैं संतोष कुमार उल्दन। जा रांड दर्द नेचे की कर रही, पोली डाढ़। अब हमने कही तुम्हारी डाढ़ दर्द कर रही तो हम ना का खाई? बोली, अरे जाके दुख में भूखन मर रही, जाके दुख में भूखन मर रही, तुमसे लला थर्राई कर रही, उते चलो जा जिते उखर रही। बोली, उते लुआ चलो जिते जा जड़ से उखर रही। और तुम्हें ईसे कह रहे कि हमने देखी नहीं है अस्पताल कहाँ है। अरे हमने नहीं देखी तो ये तो है नरेंद्र भैया, इन्हें लुआ जाएंगे। अब हम लोग खामोखा में भगत होती देख दूर से। का करें और? जाके दुख में भूखन मर रही, तुमसे लला पढ़ाई कर रही, उते चलो जा जिते उखर रही, उते चलो जा जिते उखर रही। उते चलो जा जिते उखर रही, उते चलो जा जिते उखर रही। और अमर मदन को भगवन जल्दी दीजो कष्ट मिटाई। जा रांड़ दर्द ने चींटी कर रही, पोली दाढ़ हगाई। जाने की की से करवा लई, जाने की की से करवा लई मैंने लला दवाई। जा रांड़ दर्द ने चींटी और लीजिए अब अगले कलाकार हमारे कुलदीप कुशवाहा जी।